धोले सींजण तै काम ना चालै, काम चालैगा रपिये दे ही। बेटा, तो पीसे दे देंगे। कद दे दोगे? कितने दिन हो गए तमने या बात कहंदे? थोड़ा सा टाइम और दे दे, दे देंगे तेरे पीसे। कितने दिन हो गए सुणदी, थोड़ा टाइम, थोड़ा टाइम, कद आवैगा थारा टाइम? बेटा, हम भी मजबूर हाँ, दिहाड़ी मजदूरी में घर का ही खर्चा चालै है और उसमें कभी थोड़े बहुत बचाण लाग रहे हाँ, तावले देंगे तेरे। मजबूर तो हम कोनी, मजबूर तो तमने मैं कर राख्या हूँ। बेटा, थोड़ी बहुत शर्म तो कर ले, तेरा बाप बराबर हूँ, हाथापाई करण लाग रहा। हाथापाई तो इबे मन्ने करी ए कोनी है, जिद्दे इतना बोलै है तू। मन्ने मजबूर ना कर हनुमान, अक थारे भांडे बाहर बगाणे पड़े मन्ने। चुपचाप रुपये काढ। रुपये होंदे तो हम दे ए देंदे, हमने के सुणन में मजा आवै बेटा? थारे पै कदे रुपये होवैं कोनी, मन्ने रुपये देवो कोनी तम। तावले करांगे, कोशिश में लाग रहे हाँ। थारी कोशिश कोशिश ए रह जा है। यो बांध लिया तुर्रा सर पे, तार दे ने। तो बेटा, हमने के कुहाण की आदत है? आदत हो रही है तमने तो। टेम बुरा आ जा, आदमी ने सबकी सुणनी पड़ै है। अच्छा, घर तै रपिये दे राखे, अर फेर तमने सुणाऊं भी नी। बेटा, गरीब की लाचारी ने समझ, थारे तो लाई आग लाग गई है, सबर कर सको हो बेटा। लाई आग लाग गई ना, तो वा दुनिया पै लौटाण खातर कोनी। आखिरी बार कह के जाऊँ, के तो टाइम तै रपिये दे दियो, नी अच्छी नी रहेगी। शाना, दे दे ना पीसे इनके, किते तै करके ना। बता, ले है जब भी बेइज्जती करके चला जा यो छोरा। तन्ने बेरा कोनी, किसे के बारणे पै जाऊँ हूँ, पहले ही समझ जाए यो रपिये मांगण आया है, सौ बहाने बना दे हैं, कोई कोनी देणिया। सही कहे, गरीब आदमी का कोई हिमायती कोनी होवे। खैर, करांगे कोशिश, देवांगे इनके पैसे, मन माड़ा ना करो थम। सारे दुख भगवान ने म्हारी जिंदगी में लिख दिए। जाएगा, सुख आएगा। तेरा हर बार का यो ही रोना है। अर इब के सलूमन पर जाऊंगी मैं। फिर जा आ, मन्ने कद रोकी है? ले, तू ए तो सै बिघन की जड़ है। एक बार तो कह दे है जा आ, राजी कर दे है, और पाछे जाण का टाइम आवै है, जब नाटकी खड़्या हो ज्या है, कोई बात सै या? तन्ने बेरा है, मेरा जी कोनी लागे, फिर भी तू बार बार ये बात करदी रह। रहण दे तू, तेरा जी कोनी लागे। और टूक कोनी पुंदे मेरे पे एकला पे। कित्ते बिजली को? बस तेरी एक कसर थी, आ जा तू और। किसी लाल पीली हो रही है भाभी? लाल पीली हो ना के करूं, थम काम में इसे सुथरे करो हो। काम ना मन्ने के कर दिया भाभी, आगे बैठा सुए कोनी। जाण ने किते लंदन जा रहा था, उरे धक्के खाता हांडी जा है, और तो तने किमे काम कोनी। आंदे सिर पर क्यां चढ़ गई इसकै? ठीक चढ़ गई। ले है अर उरे ठाव थोबड़ा अर आ ज्या है, घरां काम कोनी तने किमे? भाभी, काम में जावां हाँ मैं, ठीक सै, भाई बुलाण आया हूँ। अर तू तो छो में भरगी, न्यू सोची कदे एक कप चाह का प्याणा पड़ जा, मैं तो टाला कर दूंगा। चाह प्याण के थम लक्षण कोनी करते, ना वा भी मिल ज्या। हमने के कर दिया इसा? तू रहण दे, क्यों मेरा मुंह खुलवावै है खामखा ने? ओए डिम्पल, आजा, चलांगे अपना काम। अरे चल। चलेगा, डट्या कोनी जा के? भाभी, काम मैं करां हाँ। यो काम कहो के थम, यो काम हो सै? के बात है, कमाई कोनी करदे के? घर खर्चा इसे में चालै है, समझी? मन्ने इसे घर खर्चा की जरूरत कोनी, जो लोगां की आत्मा ने दुखा के ल्यावै। भाभी, किसे की आत्मा ने कोनी दुखांदे, जो लोग दूसरे लोगां ने काटैं ना, उन्हें हम काट द्यां हाँ। कौआ चाहे कितना ही मीठा बोल ले, पर वो कोयल कोनी बन सकदा। अर चाहे थम कितने ही साफ सुथरे बन ल्यो, गलत काम तो गलत ए कुहावैगा। Our new भी कहा करै, चोरी का धन मोरिये में को जाया करै। अपना कोनी जाया करै, अपना नुक्का नु रहा करै। जिस टाइम पर जावैगा ना, बेरा भी कोनी पाटैगा, सूद समेत चुका लिया करै है। ओए डिम्पल, आ जा यार, क्यों दिमाग खराब करै है? काम का टेम हो रहा है, भाभी ने तो ये लेक्चर देणे हैं, ठीक है, रोजाना का काम सै इसका। गूठे दे दे के रोओगे, फिर थारे समझ में आ जाएगी। ये तो थमने मैं बुरी लागू हूँ कहंदी। शाम ने एक काम करी, चूरमा बना ली, आके खाऊंगा। और हलबा के आओगा तू, बड़ा कुश्ती लड़न जाओ है, तेरी खातर आड़े चूरमा बना ही पाऊंगी मैं। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। के है? कड़े चाली? कित्ते जाऊं, तन्ने के मतलब? क्यों? मतलब क्यों ना? रपिये दे राखे थारे ती। तो रपिये दे राखे है, रपिये मेरे बाप पै तै मांग जाके, मन्ने क्यां तै टोके है गाल में? तेरे बाप की बस की कोनी रपिये धरने? एक तो ना पीछे हट के बात कर। पर तू उतार सके। गुल्लू, अपनी हद में रो, ठीक है? मैं तो मेरी हद में हूँ, तू अपनी हद ना भूल। आवाज नीचे करके बात कर। कर्जा ले राख्या है, बिक कोनी रहे तेरे, जो आवाज नीचे करके बात करेंगे। पैसा बहुत कुत्ती चीज हो है, के बेरा किसने बिकवा दे, बस सही दाम लागना चाहिए। तो वे पीसा में बिकण वाले कुतरू होया करे, रजनी जैसे नहीं। कर्जा ले राख्या है ना, तो हाथ जोड़ के देवेगे, अपनी इज्जत नीलाम करके कोनी। जिसके घर में इतनी सुथरी छोरी हो, वो भी जवान, उसने रुपया का लालच खड़ा बावली। गुल्लू, गुल्लू, बदतमीजी ना करे, छोड़ मन्ने, गुल्लू। मौका है रजनी, सारा कर्जा उतर जाएगा थारा। तेरे घर में भी माँ बहन होगी, तो दूसरे के बारे में भी सोच ले। रजनी, रो क्यों है? के बात है लाडो? बाबू, मन्ने कोनी जीणा, मन्ने जहर दे दे। किसी बात करे है? बात बता, के हुई है? तो के करूं बाबू, या दुनिया में जीण तो नहीं देंदी। खाण ना आवे है, भूखे भेड़िए की ढाळ। तू बेटी, किसने के कही है? मेरे ती बता तो। या तो भगवान हमने इस गरीबी में जन्म ही ना दे। जे जन्म दिया है तो कम तै कम इतना तो बणा कि किसे पै कर्जा ना चढ़े म्हारा। क्यां तै लिया था तन्ने उस पै तै कर्जा? आज उसकी इतनी हिम्मत बढ़ रही है कि उसने गाल में ही मेरा हाथ पकड़ लिया। श्याणा, या बात तो बर्दाश्त कोनी होवे। रपिये मांगे है, म्हारी इज्जत तै थोड़ी खेलेगा वो छोरा। ठीक है स्याणी। अरे बेटी, तू चिंता ना करे, मैं उलाहना दे के आऊंगा उनके घर ने। किमे कोनी उलाहना देण तै बाबू, उनके पीसे देओ, उनके मुंह पर मारो जाके। देख, उनकी बोलती अपने आप बंद हो जाएगी। यो भगवान अपनी परीक्षा लेण लाग रहा है। इब्बे तो आपां उनकी सुण ही सकां हां, किमे जवाब नहीं दे सकते। ठीक है, जिस दिन पाणी सिर तै ऊपर चला जाएगा ना, वो दिन जवाब दियो। के बोलण लाग रही है? तू एक काम करिए, इस छोरी ने घर तै बाहर ना लिकड़न दिया कर। बाहर भीतर के जो काम हो ना, तू संभाल लिया कर, या मन्ने बता दिया कर। श्याणा, इब तो इसने कत्ती भी बाहर ना भेजूं, बहुत ध्यान तै रखूंगी मैं, तम चिंता ना करो। गम को भुलाने का कोई बहाना ना मिला। गुल्लू, तन्ने मेरी छोरी गेली छेड़खानी क्यां तै करी? पंचायत करूंगा मैं। अच्छा, देख दे पंचायत करे और तेरे जूत लागें, जिसकी लाठी उसकी भैंस। तन्ने तो सुण राखी होगी हनुमान। अरे पीसे तो मांगे है, राह चालदी का हाथ पकड़ा है गली में तू। फिर देंदे क्यां तै कोनी? तेरे ती कह दी थी ना, देवांगे। कोन देओ तम? गुल्लू अपने रुपये दाऊ वसूल करना जाणै है। इसका मतलब तो पीसे आले रहेंगे, गरीब का कोई सहारा है कोनी। कौन है सहारा थारा? जा बुला दिखा, किसने बुलाओगा? मैं थाना में जाऊंगा। एक बात बताऊं हनुमान, एसएचओ आ रहा था कल, देख इसे काठ पर बैठ के चाय पी के गया है। कब तेरी बात कराऊं? फोन पे कर दी रिपोर्ट। जिसके धोरै रपिये है ना आज के दिन, उसकी सारा चल रहा है। गुल्लू, गाम की छोरी सबकी भाण बेटी हो है, समझण की कोशिश कर तू। अरे ये बात करदा, इतना बड़ा होके अच्छा लगे है तू? के करूं हनुमान, आदत तै मजबूर हूँ। कोई भी नया फूल लागे, सब तै पहली गुल्लू उसने तोड़ना चाहवै। उस भगवान तै डर। भगवान तै नहीं, तू मेरे तै डर। और तेरी छोरी ने बचा के रख्या कर। माँ, दे मेरा सुसरा आ रहा, बनाइए चाय इस खातर। गृहस्थी आले खेल बिना। सुना है? ले भीतर धर दे। तेरी इसी गंदी कमाई कै मैं हाथ लगाऊंगी, तन्नै सोच भी क्यूकर लिया? तेरा दिमाग किसा है? तन्नै रपिये ले के दूं हूँ, सुथरे कोन लागदे। अरे भाभी, गंदी कमाई कोनी, या तो लक्ष्मी है अर घर में आवै, तू इसकै धक्के मारण लाग री। बावली, लक्ष्मी खातर तो लोग तरसै हैं। फर्क हो है, इसकी 10 नुहां की कमाई होती, चाहे 2 रुपये आ जाओ घर में, वो भी चुचकार के टेक दी। म्हारी भी 10 नुहां की कमाई है, ज्यां नै छाती पर धर के जावां हां, ठीक सै। के बेरा क्या आफत हो जावै, मार दें लोग। थम तो बॉर्डर पे जाओ हो ना, बढ़िया है, जिसे काम करोगे उसा तो फल भुगतोगे थम ही। मेरी बात सुन, जो ये सूट पहरे हैं डिजाइनिंग के, इन्ने रुपया के आवैं, फ्री के कोनी आंदे। हाँ तो कोन चाहिए मन्नै, मन्नै कद कह दी अक तू 10 सूट लेके आ मेरी खातर, मैं एक के सूट में एक साल काट दूंगी, बस वो अपनी कमाई का होणा चाहिए। यो अपनी ए कमाई का है, तन्नै न्यू बेरा है, कै लोग गेल पड़ लिए थे आज, पिटते पिटते बचे हां। बढ़िया है, थारै तो दो चार लाग जांदे तो सबर था मेरै। तू घणी ना बोलै, आ जाके इन्नै धर दे। मैं ना धरूं अर ना मैं इसकै हाथ लगाऊं, ठा के टेक दे अपणे नै। अरे ले संदीप, यो तेरा हिस्सा। रतना, ये रुपये तो दे दिए, ये टूम रह गी, इन्नै कौन बांटेगा? संदीप, जितना छोटा है ना, उतना ही खोटा है तू। टूम भी बेचांगे ना, तो पुलिस नै कोनी बेरा पाट जागा? कोई बात कोनी, तो ठीक सै। अर इन्नै धर ले। अर भाभी, घणा गुस्सा नहीं होया करै। म्हारे घर में चौधरी बनण की जरूरत कोनी, खींच दे आड़े तै। के करणा है के नहीं, वो काम मेरा है। अरे संदीप, क्यों माथा मारण लाग रहा है इसके गेली? बिन्नै बेच दे, शांत हो जा। ठीक सै। अर बिन्नै पाछै हिसाब कर लें इसका। कोई बात कोनी। के बात, यो तन्नै सुहावै कोनी के मेरे गेली रह तो? मन्नै तो कौण सा ए कोनी सुहाता। थम काम ऐसे करो हो, मैं न्यू कहण लाग री, छोड़ दे इसनै, कोनी आच्छी चीज। चोरी चकारी तै किसका भला होया है? सही बताऊं, तू मेरी घरआली नहीं होंदी ना, तन्नै जान तै मार देंदा। मार दे ना फेर, क्यों बाट देखै है? हाँ। मुहूर्त कढवावैगा कोई? आओ भी सही ताकत नै, जान तै मार देता। अच्छे काम तो करने कोनी। खूब कह कहाए होगे उनतै। कोई फायदा कोनी। न्यू कहा करै, लुच्चे गुंडे तै तो राम भी डरै। अर मन्नै राममल तै बात करी है, जो छोरा बतावै था। अच्छा। रजनी के हाथ पीले कर द्यां। हाँ, आपां यो ही करांगे। ब्याह द्यांगे, अपणा घर बार की हो जाएगी, म्हारी भी चिंता खत्म हो जाएगी, रिया भी दुखी ना होगी। चिंता और बढ़ जाएगी माँ, खत्म कोनी होवै। घर पे पहले इतना कर्जा हो रहा, पहले उसनै तारो, मेरे ब्याह के बाद में सोचियो, मैं किते भाजी कोनी जा रही। ए बेटी, तू तो अपनी जगह पे ठीक सै, पर या दुनिया बहुत खराब है। अर बेटी सुवासण हो जा नै, तो उसके हाथ पीले कर देणे ठीक रहैं हैं। म्हारी मजबूरी समझ तू। बाबू, मजबूरी समझण लाग रही हूँ, थारे तै जद ही कह रही हूँ मैं। बेटी, ये कर्जे तो दुनिया में आण के बाद बणे हैं, पर जो बेटी का कर्जा हो ना, वो राम नै पहले ही दे के भेज राख्या है, अर सब तै पहले वो ही तारणा जरूरी है। अर श्याणा, तू पहले उन तै बात कर लिए कि म्हारे धोरै ना लेण देण नै कुछ कोनी, सुक्की छोरी है बस। मन्नै सारी बात कर राखी है, अर अगले भी राजी हैं। बस अपणे घर नै बात करणी जरूरी थी। ठीक सै, तो अपणा यो काम करो जितनी तावळ हो सके। हाँ मौसा, के कहो थे? केपी। हाँ। तू हॉस्पिटल में लाग रहा है ना? हाँ, जिंदल में लाग रहा हूँ मौसा। तो उसमें न्यू कहैं हैं किमे शरीर का कोई अंग दे द्यां तो पीसे पासे मिल ज्या हैं? हाँ, मिल जाया करैं, अगर किसे नै जरूरत हो ना तो वो म्हारे तै कांटेक्ट कर लिया करैं, तो ऑर्गन आपां बेच सकां हां अपणी मर्जी तै। तो मैं किडनी दूं तो कै रुपये मिल ज्या? तू किडनी? किसी बात करण लाग रहा मौसा, के हो गया? बेटा, छोरी का ब्याह करणा है अर किमे कर्जा हो रहा है अर पीसे सैं कोनी। मौसा, तेरी उम्र देख, अर इस उम्र में तू अगर शरीर का अंग दान करेगा ना, तो जीवेगा कुकर? जीणा किसनै है बेटा, जो फर्ज सैं वो निभाणे हैं। जीण की इच्छा खत्म हो ली मेरी। ना मौसा, घणा गलत करण लाग रहा तू। तो के करूं, मजबूर हूं। तो मजबूर है तो बेटी ब्याहण खातर नू थोड़ी ना है अक तू इतने पीसे लगावैगा। अगले नै साफ साफ कह दे अक भाई फेरे फेरो अर ले जाओ। तो बेटा, थोड़ा बहुत तो करणा पड़ै है, अर ऊपर तो कर्जा आळा रोज देहली फोड़ै है। उस मालिक पै भरोसा राख, नू आस ना तोड़ै। वो नू कह्या करै ना, अगर वो एक दरवाजा बंद करै है तो 100 खोल भी है। मेरे तो उसने सारे दरवाजे बंद कर रखे हैं। एक बेटा और दे देंदा, संभाल लेंदा काम नै, क्यां नै मैं इतना दुखी होंदा। आजकल बेटे भी संभाल ले हैं, एक बार थम बाहर काढ के तो देखो। बस उसनै तै ब्याह ब्याह के नक्की होणा चाहूँ हूँ मैं। ना मौसा, यो गलत काम ना तो मेरे पै होवै। हाँ, एक काम करा सकूँ हूँ, रजनी नै उड़ै नौकरी दुआ सकूँ हूँ अपणे हॉस्पिटल में। अच्छा। हाँ। हो जाएगा यो काम? हाँ, हो जाएगा। मैं डॉक्टर आगे हाथ पाँव जोड़ ल्यूँगा जी, किमे ना किमे करणा पड़ै। तो बेटा, फिर कितने दिन नौकरी कराऊंगा? फिर ब्याहणी भी तो है। देख ल्यो, जितने दिन थारा काम चालै उतने दिन तो देख ल्यो। कोई ना, फिर इस बात का तू जिक्रा ना करिए जो मन्नै तेरे तै बताई है। किमे खाओगी? बणा के ल्याऊं? थोड़ा जहर ल्या दे, थोड़ी बहुत दया धर्म रह रही हो तो तेरै। तो सारी हाण उल्टी सोच क्यूं राख्या करै? मेरै नू ही समझ में ना आंदी। तेरी करणी की सजा मेरे बाळक नै भुगतणी पड़ी है। उस दिन की रोई गई तेरे ते, अक छोड़ दे ये बुरे काम, छोड़ दे बुरे काम, तन्नै मेरी एक नहीं सुणी। देख लिया होगा नतीजा। के नतीजा है? पीसे थे ना तो ऑपरेशन हो गया, नहीं तो जिस तरह मन्नै बाळक खोया है, उस तरह तन्नै भी खो दूं। अर जै पैसे ना होते तो बाळक के किमे होणा ए कोन्या था। तेरै क्यूं ना समझ में आ री आदमी, या पाप की कमाई है, छोड़ दे इन धंध्यां नै। अरे 70 काम सै, तू दिहाड़ी मजदूरी कर ले, वो भी चाल जाएगी। हाथ जोड़ूं मैं तेरै आगै, ईब तो सुधर ज्या। तू तेरे प्रवचन तेरे धोरै राख। डॉक्टर नै नू कही थी, आराम करणा है अर थोड़ा कम बोलणा है। तू मेरे दर्द नै के समझेगा? मन्नै अपणा बाळक खोया है। बड़ी मुश्किल तै तो भगवान नै सुणी थी, अर उसनै तू खा गया, तू खा गया उसनै, तन्नै माफ नहीं करूं मैं। अरे तू घणी भड़क ना ले, बूढ़ी ना हो रही, बाळक फेर हो जाएंगे, समझी? तू कोनी समझ रह्या, मैं तो समझ रही हूँ। जा, मन्नै एकली नै छोड़ दे। छोड़ दूंगा, तू नू बता दे खाओगी के, वो ले आऊं। मन्नै कह दिया ना, मन्नै कुछ कोनी खाणा। टूट गया ना खाणा तो पड़ी रह। माँ का दिल ये, फिर प्यारे पछताएगा। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। सुणै है के? हाँ जी। ले। ये कित तै ल्याए? आगे बस। आगे बस मतलब, किते तै आए भी होंगे। अरे, अपणी मेहनत की कमाई है। अच्छा, आज तो चोखे मिल गए। हाँ, मिल गए। के बात है, मेरे तै किमे छुपाओ हो के? ना, कुछ नहीं। श्याणा, साच्ची साच्ची बता दो, आप मेरे तै झूठ ना बोल्या करो। आज क्यों बोलण लाग रहे हो? बता दो ना, कित तै लेके आए हो? अरे, उस भगवान नै दे दिए अर मैं ले आया। वो भगवान है ना, अगर थम मजदूरी करो हो तो 700 रुपये दे है, अर आज ये 1450 है। साच्ची साच्ची बता दो श्याणा, थमनै मेरी कसम है, कित तै लेके आए हो ये पीसे? आज मैं दिहाड़ी पै जाऊं था तो अस्पताल आगै एक दो जणा जिक्रा कर रह्या था, कोई खून दे दे, किसे का एक्सीडेंट हो रह्या था, तो म्हारे छोरे की जान बच जाएगी। तो मैंने एक बोतल खून की दे दी। मरण की ओट राखी है के थमनै? जै न्यूए खून बेचोगे तो क्यूकर जी पाओगे? हमनै भी जीते जी मार दोगे थम। म्हारा तो वो सहारा भी कोनी। अरे तो फिर किसी का भला होया है और अपना भी। काम चल गया। मन्ने कोनी चाहिए इसी भलाई, भाड़ में जाओ, मन्ने तो बस थम चाहिए ठीक ठाक। मैं ठीक सूं, मेरे किम्मे ना हो रहा। अर इनने संभाल के धर दे, छोरी की टूम भी बनवानी है, थोड़े थोड़े इकट्ठे करांगे, जिद्दे काम चलेगा। तो के नू अपना खून का कतरा कतरा बेच के इकट्ठे करोगे पैसे? बेटी ने अपना ब्याह में अपना बाप की घणी जरूरत होया करे, अर जे वो ही नहीं रहूगा तो नू सोच के देख, म्हारी छोरी पर के बीतेगी। ठीक सै, आगे ध्यान रखूंगा। फिर इस बात का छोरी आगे जिक्रा ना करिए। कोनी करूं, और आप भी या बात दिमाग में बैठा लो। आगे तो यो काम करके पैसे नहीं लेके आओगे। नाज़ों से तुझे पाला मैंने, कलियों की तरह, फूलों की तरह। बचपन में झुलाया है तुझको, बाहों ने मेरी झूलों की तरह। संदीप, कितना टेम लागेगा? कई देर होगी यार खड़े खड़े। बात सुण, मन्ने आदमी जांदा देख्या था, मैं उसका गेलम गेल जा लिया। सुनार की दुकान में जा रहा है, अर इब आण आला है, आदमी पक्का हुआ इससे रहा। किसी बात करे यार, 1 घंटा तो ऊपर हो गया अपन खड़्या ने। यार तू यकीन करे ना, आती को मेरी बात झूठी पाई है के? मन्ने तो लागदा कोनी। राम राम ताऊ। राम राम ताऊ। कित जाओ? राम राम भाई। और ठीक सो? ठीक सो। किधर जाया? इसमें के ले रहे हो? किम्मे ना भाई। के बात? लको हो? किम्मे कीमती चीज है के? भाई, इसमें किम्मे कोनी, घर का सामान है। फिर डर रहे क्यों हो ताऊ? हम कितना किम्मे कहां हां? बेटा, मन्ने वार हो है। ताऊ, गलत बात सै तेरी। रास्ता क्यों रोको हो? रास्ता रोकण पे मजबूर करे तू हमने। के करण लाग रहे हो तम? बेटा। ओ, डट जा ना। मेरी छोरी की टूम है इसमें। समझ के तो ब्याह करणा, मैं कर्जा लेके लिया हूँ। सब ओड़ ना खिंडावे। जान बचा ले अपनी। बेटा, देख, भलाई है। बड़ी मुश्किल ते ल्याया हूँ मैं ये। और ब्याह है मेरी छोरी का। फिर हमें क्या मतलब है? ब्याह रही जाओ के किम्मे रही जाओ, म्हारा काम ए यो है। और थारे भी भाण बेटी होंगी। तो घणा ना बोला, जिंदा डगर जा करना है। बेटा, तू समझदार है, मैं बहुत गरीब आदमी हूँ। देख ताऊ। और मुश्किल ते पीसे इकट्ठे करे हैं। मजबूर ना करे, इसके गेली तेरी भी जान जावे। मेरी टूम दे दे, हाथ जोड़ूं तेरे आगे मैं, समझण की कोशिश कर। पैरां में ना पड़े ताऊ। बेटा। गंगा कोनी बहंदी। क्यों बात कर ला रहा है? मारन धक्के इसका है। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। श्याणा, क्यां तै रो हो? किमे बात भी होई होगी, बता दो ना। पहले तो यो भगवान पीछे पड़ रहा था, फिर गांव आले, अर इब ये चोर भी। के बात होगी बाबू, बात तो बता दो। वो टूम लेने गए थे, के होया? टूम भी कोनी लेके आए, और रोने लाग रहे हो जब तै आए हो। टूम मैं ल्याण गया था अर लेके आण लाग रहा था, रास्ते में दो चोरां ने खोस ली। हैं? मन्ने बहुत हाथ पां जोड़े, धक्का मार के भाज गए। या के बने? तो बाबू, तू मन छोटा ना करे, जो हो गया सो हो गया, अभी उसने पलट थोड़ी सके है। तो बेटी, सब क्यों म्हारे पीछे क्यों पड़ रहा है? बाबू। बड़ी मुश्किल तै तो कर्जा ठा के यो काम करया था। हमने तो किसी का बुरा भी कोनी चाह्या। हे भगवान, कीड़े मकोड़े किम्मे बना दिए अगला जन्म में, पर गरीब ना बनाइए। एक एक पाई जोड़ के ना, या टूम जोड़ी थी हमने। माँ, टूम तो गई है, लेकिन भगवान का शुक्र है कि बाबू सही सलामत है। नी उनका के भरोसा चोरां का, वे के कर जा। कर तो दिया उनने, क्यूकर मेरी बेटी ने बाहर आगे तै ठाऊंगा अर लोगां ने के मुंह दिखाऊंगा? अरे एक महीना ब्याह का रह गया। स्याणा, बस तसल्ली रख, हाथ पैर हम फिर जोड़ांगे किसे के आगे, तू हिम्मत ना हारे बस। कोई चारा कोनी, अर ना कोई अठन्नी देणिया। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। ये दुनिया, बाबू, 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 एक बार गेट खोलियो, बाबू, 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 एक बार बात सुन लो, बाबू। की नहीं, मेरे काम की नहीं ये दुनिया। बाबू, तन्ने मेरी कसम है, एक बार गेट खोल दे, सब किमे ठीक हो जाएगा। मेरे काम की नहीं। आपकी बेटी बोलने लग रही है, मैं बोलूं, कौन खोलो सारा? खोल दे। ओ डिम्पल, देख ना के हो गया? के हो गया? ये सासम सास हो रहा। अरे सासम सास नहीं। ये देख। के हो गया यो? के है? किसकी न्यूज़ है या? डिम्पल है, वो बूढ़ा साच्ची कह था भाई, उसकी छोरी का ब्याह था रे। किसका के करे आए थाम ही? गलती होगी बहुत बड़ी स्याणी। गलती होगी? मतलब साफ साफ बता दे के बात सै। जो या न्यूज़ आ रही है ना, इसे बूढ़ा ने काल हम लूट के ले आए थे। बेचारा कह था कि मेरी छोरी की टूम सै, ब्याह करना है। बहुत बड़ी गलती होगी मेरे पे, अनर्थ हो गया यो। मतलब यो आदमी जो फांसी खा के मरया है, यो थारी वजह तै मरया है? हाँ भाभी। अरे बेशर्मो, अरे कसाईयो, अरे एक घर तो डाकण भी छोड़ दे, कम तै कम नू देख लिया करो, गरीब सै के अमीर सै, के मिल गया थमने? हमने कोनी बेरा था। थमने कोनी बेरा था? थमने बेरा ए कद हो है? रो रो के तो मैं मरण लाग रही हूँ रोज। अक छोड़ दे इन धंध्या ने, छोड़ दे। अरे के कसूर था उस आदमी का? के बेरा बेचारा ने क्यूकर जोड़ जपोड़ करके ने अर बेटी का कन्यादान करने खातर वो टूम जोड़ी होंगी। अर थम, शर्म आनी चाहिए, डूब के मर जाओ किते, पानी पांदा हो तो थमने। स्याणी, ईब तो जीण का मेरा भी जी कोनी करदा। क्यों गलती इतनी बड़ी कर दी मैंने? या गलती कोनी, यो पाप सै। अर देख, थारा स्वार्थ ने आज थम कातिल बना दिए। किसे का सुहाग अर किसे के बेटी का बाप का साया छीन लिया थमने। शर्म आओ सै के? इब कोनी बोले, बन की भीत खड़े हो गए। माफ कर दे स्याणी। अरे मेरे तै माफी मांगे है। म्हारे पे बहुत बड़ा पाप हो गया। हमने बेरा कोनी था। यो इंसान इतना मजबूर है, इतना गरीब सै। हम तो न्यू सोची पूंजीपति आदमी है। हाँ। स्याणी, आज तेरे ते एक वादा करूँ हूँ, इस भगवान कानी हाथ करके, चोरी नहीं करूँगा जिंदगी में कद्दे भी। गारंटी है भाभी। आगे जै शिकायत आ जा ना, म्हारी घेटी धर लिए, तेरा जूत अर म्हारा सर है। और इस चीज का प्रायश्चित भी जरूर करूँगा, हो सका तो। क्यूकर करेगा? वो बेटी ने उसका बाप ल्या देगा, हैं? या उसकी घरआली ने उसका पति उल्टा ल्या देगा? क्यूकर करेगा, न्यू तो बता दे। उस चीज का तो मन्ने कोनी बेरा स्याणी। संदीप। हाँ भाई। चल मेरे गेल। इब कित जाओ हो, बता तो दे, फेर किसे का घर उजाड़ के आओगे के? इस आदमी का कोनी समझ में आवे। छी। रजनी, या तेरे बाप की खेसी है बेटा, तेरे चाचा ने दे दे, छणा में गेरिया होगा। थारा यो रोणा धोणा खत्म हो गया हो तो मेरे रपिये भी दे दो इब। बेटा, हम पैसे कित तै देवां थे? अर तन्नै शर्म कोनी आती के? इसके बाबू की चिता इब ताईं सीळी नहीं होई अर तू पैसे लेण आ लिया। तो उस तै मन्नै के करणा धरणा है? रपिये देण आळा तो वो था, वो रह्या कोनी इब इस दुनिया में, तो किस पै मांगू? तो धीरे धीरे उतार देंगे, किते भाज्या थोड़ी जा रहा है गाम छोड़ के। देखो, आप मन्नै थोड़े समझदार लागो। रपिये उतर जाएंगे तेरे सारे, सारा कर्जा ही माफ हो जाएगा। बेच दे थारी छोरी नै मेरे तै। के बोलण लाग रहा है बेशरम? हैं? माँ बहन कोनी के तेरे घर में? माँ बहन होती तो यो दूसरां की इज्जत करदा। देख ले, बढ़िया दाम लग जाएगा। और वो भी तमने ब्याहणी तो सै, राणी बणा के राखूंगा। ओ भाई, रुक, मन्नै कोनी बेरा तू इनका के लागै अर के ना। मैटर बता मन्नै के। रपिये ले राखे हैं और देणे पड़ेंगे। तन्नै रपिये मिल जाएंगे। देण की इनकी औकात कोनी। इनकी औकात सै या ना, तन्नै रपिये मैं दूंगा, समझ्या? मैं इनका किमे लागू ना लागू, तू कौन है? मैं चाहे कोई भी हूँ, तन्नै 10 दिन में तेरे रपिये मिल जाएंगे। आखिरी 10 दिन, नहीं इसनै घर तै ठा के ले जाऊंगा। उस चीज की नौबत ना आवे, अर इब लिकड़ अड़े तै। तम चिंता ना करो, इसके रपिये मैं दूंगा। कौन हो तम? कड़े तै आए? हम तो तुम्हें जानते भी कोनी। मैं जानू हूँ थमनै, थम मन्नै कोनी जानदे। ताऊ हनुमान नै मेरे बाप ती कदे कर्जा दियोड़ा है, उस ती तारण का आज मौका मिल गया मन्नै। ठीक सै बेटा, पर यो छोरा बहुत बेकार है, धाप का गंदा है, कोई भरोसा कोनी इसका, के कर दे। तू मेरी धर्म की माँ है, चिंता ना करे। ताई, घबराओ ना, यो कर्जा है ना, यो भी तारांगे। आगे तो हमनै दुखी भी कोनी करे, जो कोई और दुखी करे तो बता दियो। इब हम रहे थारा सहारा, ताऊ तो इस दुनिया में रहा कोनी। दुख तो बेटा राम नै गेर ए दिया। इस छोरी का ब्याह था अर इसका बाप का साया इसके सर पै तै ठा लिया। मैं क्यूकर इस छोरी नै बाहरणै तै ठाऊंगी बेटा? कोई बात ना माँ, तू भड़क ना ले, बड्डा भाई भी बाप बराबर हो है। मैं करूँगा इसनै विदा। नाता भाई बहन जैसे धरती गगन, दोनों ऐसे खिले सच में एक ही चमन। अरे कितने रुक्के मार लिए, इब आ जा। के सै, किमे काम ना करूँ के? बता। आज बहुत खुशी का दिन है। कै खुशी आ गई? आज मेरी भाण का ब्याह है। तेरी भाण? वा कित आएगी? सै वा भी। अर चाल, आपां नै चालना उड़ै। मेरे किमे समझ में ना आती। पहली बात तो तेरे कोई भाण ए कोनी, इब या कड़े तै पैदा हुई है, मन्नै न्यू तो बता दे। अरे पैदा कोनी हुई, या तो भगवान नै भेजी है। तेरे याद है, म्हारी वजह तै वो बूढ़ा फांसी खा के मरया था, या उसकी छोरी है अर उसका ब्याह है, उड़ै चालना है। तू जल्दी से एक काम कर, वे रपिये अर वा टूम सारी लिया, आपां नै चालना उड़ै। फेर मन्नै के बेरा, तू कड़ै टूम धरै है अर कड़ै पैसे धरै है, तन्नै सागी बेरा है। मैं तेरी चीजां कै हाथ ना लगाया करूँ, जा काढ लिया कड़ै धर राखे हैं। एक बात है भाई, इब मैं सुधर गया, तेरे जद भी सुहाण कोनी। क्यां में सुधर गया? जब सुधर जाएगा, अपना आप बता दूंगी मैं। चाल यार, लिया और रपिये ठा के। तो काढ ले कित सै, मन्नै के बेरा। मन्नै बेरा, चल मैं काढ के ल्याऊं। रजनी बेटी, मन माड़ा ना करै। अर देख, देखूं मेरी लाडो कै चुन्नी किसी लागेगी। जे तेरा बाबू होता ना, आज के दिन बहुत ही राजी होता, तन्नै लाल जोड़ा में देख के। फूटी किस्मत म्हारी, टाइम तै ही पहले भगवान नै ठा लिया तेरा बाबू। टाइम तै पहले किस्मत नै नहीं, इस टोटे नै ठाया था। ना यो टोटा होंदा, अर ना आज मेरा बाबू छोड़ के जांदा। माँ, आज तो खुशी का दिन है, अर थम रोण लाग रहे हो। बेटा, इसके बाबू की याद आ गई थी, बहुत सपने देखे थे हमने, इसका ब्याह में यो करांगे, वो करांगे, नू के नू धरे रह गए। देखो, बाप आली कमी तो मैं पूरी कोनी कर सकदा, लेकिन जितना मेरे पे बण पड़या, मन्नै सब किमे कर दिया इस खातर। मतलब भाई? मतलब यो है बेबे, दहेज में जितना भी सामान हो है ना, हमनै सारा पुचा दिया है, कोई भी कसर कोनी छोड़ी। तन्नै और जरूरत हो तो वा बता दिए, सामान ले आवांगे बाजार में तै, पर नू ना देखिए कि आज बाप कोनी ना, तो मन्नै इस सामान की जरूरत थी, अर यो पूरा कोनी होया। थारे भाई खड़े हैं। अरे एक बात तो बतानी भूल गया, ये तेरी भाभी है। भाभी। आज मन्नै नू लाग्या है जणु मेरा परिवार पूरा होया है। अर बेटी, तू नू शिकायत करया करती ना भगवान तै कि भगवान तन्नै भाई ना दिया मेरे तै। देख, आज रक्षाबंधन का दिन है, तन्नै भाई भाभी दोनों मिल गए। हाँ माँ, आज कई साल के बाद मन्नै किसी की कलाई मिली है उस पर राखी बांधने के लिए। जा, राखी ले आ। ना, मैं इस लायक कोनी बेबे। कैसी बात करे है भाई, तन्नै तो वो करया है जो मेरा सगा भाई भी नहीं कर सकदा। ना बेबे, मन्नै सिर्फ जो मन्नै गुनाह कर राखे थे, उनका पश्चाताप करने की सोची है। कैसी बात करे है भाई, तेरे बरगा अच्छा इंसान अर गुनाह कर दे, हो ही नहीं सकदा। ना, मैं अच्छा इंसान कोनी, मेरा बरगा गिरेवड़ा अर घटिया इंसान धरती पे भी कोनी पाओगा। ऐसी बात क्यों करण लाग रहा है तू भाई? नाता भाई बहन जैसे धरती गगन, दोनों ऐसे खिले सच में इन टुम्मा ने बिछाणो। चमन। ना बेटा। ये वही टूम है जो तेरे पापा ने तेरी खातर बनवाई थी। ये तो तेरे धोरे क्यूकर आई बेटा ये? मेरे धोरे? हाँ। क्योंकि वो टूम चोरणिया इंसान मैं ही हूँ। मतलब वो चोर तू है? अरे नीच घटिया आदमी, नू तो देख लिया करो, के बेरा कौन आदमी किस तरह कमावे है, उसकी के मजबूरी है, पर थम तो चोर हो ना। मन्ने माफ कर दो, मन्ने कोनी बेरा था कि वो इंसान इतनी मजबूरी में ये काम करण लाग रहा है। मेरे तै गिरोड़ा इंसान कोई धरती पे कोनी। नीच घटिया जो कहना है कह दो। अरे भाण, ये टूम तेरे बाप ने तेरी खातर बनवाई थी, तो या अमानत तेरे धोरे पूंचनी जरूरी थी। इब तेरा एक फर्ज बाकी है, मेरा कोई भाण कोनी। आज रक्षाबंधन है और हर भाण अपना भाई की कलाई पर राखी बांध्या करे, लेकिन मेरी या कलाई उस लायक कोनी। लेकिन नू कहा करें, कलाई सुन्नी भी नहीं रहनी चाहिए। तो भाण, हाथ जोड़ के तू मेरे इस कलाई पर या हथकड़ी बांध दे। क्यों? मन्ने मेरे गुनाह की सजा मिलनी चाहिए, क्योंकि यो है मेरा पश्चाताप है। ले, मन्ने पुलिस का हवाला कर दे, मैं हाथ जोड़ के कहूँ। मेरा प्यारा है तू, मेरा सहारा है तू, मेरी खुशियों का प्यारे है तू अमन, मेरी खुशियों का प्यारे है तू अमन। तन्ने तेरा फर्ज निभा दिया, मन्ने भी तो मेरा फर्ज निभा लेण दे। उस गलती ते ही सही, तू जानवर ते इंसान बन गया, अर इंसान बणे पाछे मेरा भाई, मेरे लिए यही बहुत बड़ी बात है। अगर एक इंसान ने अपनी जान दी है ना, तो माँ, भगवान ने म्हारे खातर एक तरियां तै फरिश्ता भेज्या भी है। म्हारे तो किसे का सहारा कोन्या था। माँ, जा, राखी लेके आ। आज मैं अपने भाई कै राखी बांधूंगी। हे रे देखूं बाट पाटड़े पे मेरे, भात भरण कुण आवेगा। मैं रो रो पागल हो जांगी, मेरी कौण चूंदड़ी ल्यावेगा। अर मन्नै कही थी ना स्याणा, देख, अच्छे कदमां पर चाल्या तो तन्नै कै रिश्ते मिल गए, अर जब बुरे काम करया करदा तो तेरे तै तेरा छोरा भी छीन लिया। समझ में आ गई होगी तो। मेरी आण बंधा दे धीर, तेरे पोंची बंधण आई थी, मेरा बहे आँख्यां तै नीर। आ जा रे मेरी माँ के जाए, ओ आ जा रे मेरी माँ के जाए। राम राम जी सारयां नै। वीडियो तो हमने देख ली, इसमें हमने के दिखाण की कोशिश करी है कि इंसान गलत रास्ते पर चालण लाग रहे हैं आजकल बहुत ज़्यादा। चोरी चकारी, लूट खसोट, मतलब इतना ज़्यादा बढ़ रहा है कि भाई हम कह नहीं सकते। लेकिन नू सोच के देखो, थम जिस रास्ते पर चालण लाग रहे हो ना, उसका अंत के है? आपने उन पीस्यां तै जो आप चोरी करके ल्याओगे या कुछ भी करके ल्याओगे, 2 मिनट का सुख मिल सका है, लेकिन उसका बाद जो थमने पछताना पड़ेगा ना, वो थारे पर बर्दाश्त नहीं होगा। किसी ने साच्ची कही है, चोरी का धन मोरी में तै लिकड़्या करे। अगर आप दो खोस के ल्याओगे ना, तो आपने चार देने पड़ेंगे। ऊपर वाला देखण लाग रहा है यार, हिसाब तो वो करेगा। अपने मन में बेशक तो राजी हो रहे जाओ, अक हम थ्यावां कोनी, फलाणा कोनी करां, लेकिन ना, हर बुराई का अंत होया करे। हाँ, कई इंसान वो हैं जो बुराई का रास्ता नै छोड़ के अच्छाई का रास्ता पर आ जा हैं, जिब उनकै ठोकर लाग गया है। अर कई ठोकर लाग्या पाछै भी कोनी संभलते। हम तो भाई इतना ही कहना चाहवां हां, देखो, अगर इंसान कै ठोकर लाग गया है और वो सुधरे है ना, तो सबसे अच्छी बात है भाई। इस तरह डिम्पल सुधर गया, उसने एक गलती करी, उसके बाद उसका पछतावा इतना था, देख, भगवान ने सुनी उसकी, उसने परिवार मिला, सब कुछ मिला, माफी भी मिल गई। लेकिन अगर वो गलत रास्ता पर रहता तो कुछ नहीं हासिल होना था, उसका बच्चा भी उससे छिन गया था। जितना थम गलत करोगे ना, वो भगवान उससे ज्यादा थारे गेल गलत करेगा। तो हमेशा सबका भला करने की सोचो, किसी के साथ भाई बुरा मत करो। और सबसे आखिरी में हमने एक रिश्ता दिखाया भाण भाई का। वो तो भाई म्हारे पै शब्द ए कोनी, दोनों इतने ज़्यादा इमोशनली अटैच हो गए थे, अक भाई वर्ड ए कोनी थे बोलण खातर सच में। तो भाई इस रिश्ते की मान मर्यादा और इननै बरकरार राखो। कोई भाण जिसका भाई नहीं है, भाई कोई ना कोई उनके खातर फरिश्ता बन के जरूर पूछो, ताकि उननै भी नू लागे कि म्हारा भी इस दुनिया में कोई है। और भाई जो भाई भाणां कै नहीं जांदे, वह भी जाया करो भाई, कम तै कम कलाई थारी भी सुन्नी कोनी रहेगी यार। और भाई म्हारी या वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो भाई। जय हरियाणा, जय भारत।